जय सिया राम, जय श्री कृष्णा। मेरे देशवासियों, मैं कवि गिरधारी लाल स्वामी, गांव गरंडवा, रामगढ़ शेखावाटी, आपकी सेवा में हाजिर। तो मेरे देशवासियों, ठेका के ऊपर तो भीड़ और मंदिरां में भीड़ ही कोनी। तो जद आदमी उम्र में हो जा, या थोड़ो बहुत मंदिर में जाणो बहुत जरूरी हुवे। एक बूढ़ो आदमी के काम करतो, मंदिर में जातो सुबह सुबह, तो आधा किलोमीटर को फासलो होणो, बीच में आराम करतो। कोई पेड़ी पर बैठ्यो, 10 मिनट आराम करके उठ्यो, तो वो श्लोक बोल्यो है के साल सुंदर मंदिर चलां, तुझ बिन चालो न जाए, माता आशीष देती, वो दिन गया भाई। तो बठे की कोई सुंदर नाम की स्त्री गुजर री, बा बीके गले पड़गी, बोल्यो, मरी लिया को राम निकल्यो, देखो के कहे, गांव भेळो हो गयो। बोलो, भगती ने छेड़ी। बोलो, के कह्यो? बोलो, चाल सुंदर मंदिर चलां, तुझ बिन चालो न जाए, माता आशीष देवती, वो दिन गया भाई। वो बोलो, रे भाई, मेरे तो सबऊं सुंदर मेरी या लाठी है, मैं तो लाठी ने कह्यो है, खड़ी हो तो टेम के उठ, चाल मंदिर में चालां। माता आशीष देती, माँ कहती, बेटा बूढ़ो डोकरो जाई, बे दिन आ गया अब। तो मेरे देशवासियों, उम्रेज आदमी हो ज्या जणा बिने मंदिर देवरा राम को नाम लेणो बहुत जरूरी है। और देखो के के चीज को ध्यान राखणो जरूरी है। उम्र को देख ले झटको, उम्र को देख रे झटको, गई जवानी आयो बुढ़ापो, सारो है लटको। उम्र को झटको इयां को है कि जवानी जाणे के बाद में घर के मांय 100 आदमी है, कोई कोनी कह रे दादा ने एक टाबर को कुओं पकड़ा दियो फिर बकरसी ना। दादो कह रे बेटा सारो चाहे गेडियो, जा हड़को कोनी ल्यार दे बाजार मूं, खेत मूं जार झाड़ी को पटूंड काट ल्यावे 2.5 किला को, जो क्यूं तो दादो कोडो होयोड़ो वे, क्यूं और कुड़ गया, वो ही आलो तड़ो। तो उम्र जद खाजे आदमी ना सारो खाली लकड़ी को ही है, चाहे कतो बड़ो परिवार हो, लकड़ी को सहारो तो लेणो ही पड़सी। के उम्र को देख ले झटको, गई जवानी आयो बुढ़ापो, सारो है लटको। फ्रिज रो पाणी मत पी भाया, मारेगो झटको। जद और बूढ़ो आदमी हुवे, थोड़ी बोली जुकाम सर्दी लाग जा तो फ्रिज को पाणी काम कोनी दे। फ्रिज रो पाणी मत पी भाया, मारेलो झटको। ठंडो नीर घड़े को पी ले, भर पाणी मटको, भर पाणी मटको, गई जवानी आयो बुढ़ापो, सारो है लटको। घड़े को पाणी कोनी लड़ेगो, फ्रिज को हाथों हाथ लड़ेगो। बासी भोजन भावे कोनी, भावे है गटको। अरे झाड़ दांतले रया कोनी, भूल गयो मटको, गई जवानी आयो बुढ़ापो, सारो है लटको। जियां जियां उम्र खाजे जियां जियां इयां की आदत पड़ जा के सादो खाणो कोनी चावे, क्यूं न क्यूं गटका मटकी पर जी चाले ना, गलत है। सादो खाणे, छा राबड़ी, रोटी, बा खावेगो तो आदमी को मशीनरी है जिकी एकदम बहुत बढ़िया तंदुरुस्त रहेगी। बासी भोजन भावे कोनी, भावे है गटको। अरे झाड़ दांत रया कोनी, भूल गयो मटको, गई जवानी आयो बुढ़ापो, सारो है लटको। अरे बुढ़ापे को काम माड़ो, चाले है चटको। उम्र खाने के बाद में तो चटको तो मेरे साथियों चाले ही गो, कोई इलाज कोनी, आ तो होती आई है। अरे बुढ़ापे को काम माड़ो, चाले गो चटको। टेम ते तू ले ले भाया दवा को गटको, दवा को गटको, गई जवानी आयो बुढ़ापो, सारो है लटको। कोई थोड़ी बड़ी खटपट हो जा, लो दादो जी दवाई ले ल्यो। दादो जी भी दादो जी ने झाळ मार दूर बगावे ना। सादो खाणो, अगर खटपट हो जा तो भी दवाई ने टेम से लेणी जरूरी है। ओ खाया बीमारी कटे। के बुढ़ापो माड़ो है, इमें देखो चटका तो चाले ही चालेगा, पण दवा भी एक इयां की चीज है कि ल्योगा तो काम करेगी। बोले पहली गाल काढे, माड़ो रे गटको। कोई बतलावणो पहली गाल काढे ना, कोजा मत बोलो। बोले पहली गाल काढे, माड़ो है गटको। छोड़ गाल ने राम सिमर ले, के करसी कंटको, के करसी कंटको, गई जवानी आयो बुढ़ापो, सारो है लटको। गालियां गुलियां ने सोखी छोड़ दे, अर भगवान के नाम पर लोय लगा ले, जे कतो जोर को आनंद आओगो। कहे गिरधारी देखो आया 84 फटको, कहे गिरधारी देख आया 84 फटको, हरि भजन को होको बणा ले सांस को सटको, सांस को सटको, गई जवानी आयो बुढ़ापो, सारो है लटको। तो मेरे देशवासियों, टेम है, मौसम भी हिसाब हूँ शरीर बचपन में भी आवे, जवानी भी आवे, ढळ ज्या जणा बुढ़ापो भी आवेगो हर आदमी को। और आवेगो तो विने कई आदमी गाळ काढणे के ढब पड़ जावे, गाळ काढण लाग जाए, राम राम करने के ढब पड़ जावे, राम राम करण लाग जाए, और कई स्याणी बात कहण लाग जाए, बीभळ पड़ जाए। तो ज्यादा हूँ ज्यादा मालिक को ही नाम ल्यो, अंडा बटी नहीं। और हिंदू भाइयां से निवेदन है कि धार्मिक स्थानां पर मेरे यारो थोड़ा थोड़ा जाया करो, बिल्कुल छीड़ होगी, ठेकां पर तो भीड़ लाग जा और मंदिरां में कोई कोनी जा रियो, तो इको के होसी? जय सिया राम, जय श्री कृष्णा, जय श्री बालाजी की। और आपने वीडियो ने लाइक भी करोगा, सब्सक्राइब भी करोगा, ताकि काल आपकी सेवा में फिर मैं आऊँगा।